जय जोहार संगवारी हो। रायपुर पश्चिम के पूर्व विधायक विकास उपाध्याय कहात हे कि भाजपा शासित राज्य में अग्निवीर मन ला जो आरक्षण मिलत हे, ओखर श्रेय राहुल गांधी जात हे। अब आप खुद सोचो कि ये जो विकास उपाध्याय हे, तेन ये जो बात केहे, तेन खाली राहुल गांधी ला मस्का पालिश करे बर केहे। भाई, विकास उपाध्याय ल बताना रहिसे कि भाजपा शासित राज्य में तो मिलत हे, लेकिन जेन राज्य में ओखर खुद के कांग्रेस पार्टी के जो सरकार हे, उमन काबर अग्निवीर ला आरक्षण नहीं देवत हे? भाई, ये बात हे, नियम तो ही कहिथे का? तब वो ताल ठोकतिस कि चल भाई, अग्निवीर मन ला खाली राहुल गांधी के मारे आरक्षण मिलत हे। काबर? राहुल गांधी के ले भाजपा शासित राज्य वाले मन तो देतेच हे, खुद उखरो पार्टी के जो सरकार हे, तेनो मन देवत कहिके, तब बात हजम होतिस। लेकिन अभी मन ला जानथो, कांग्रेसी मन ला कइसनो करके राहुल गांधी ल खुश करना हे। अब विकास उपाध्याय बर तो ये कारण भी जरूरी हे राहुल गांधी ल खुश करे बर, काबर कि ए दरी बेचारा विधायक चुनाव तो हार गे रहिसे, अब ले दे के ओदे लोकसभा चुनाव के टिकट घलो मिलिस ओला, तेनो म अच्छा लंबा अंतर से हार गे। हाँ, बृजमोहन अग्रवाल के सामने कहाँ टिकना रहिस भैया, निपट गे वहाँ लंबा अंतर से। अब एखर से ओखर जो राजनीतिक छवि हे, तेखर ऊपर सवाल खड़े होवत हे। अब देखत हे, बिना पद के तो रह नहीं सके आदमी ह। अब ये देखत हे कि फेर कोनो डहार ले पद में आ जाओ। अब अगला पद का बाचे हे? रायपुर शहर के मेयर के, ओकर चुनाव भी कुछ महीना के अंदर होने वाला हे। त अब फेर से विकास उपाध्याय जुगाड़ में लग गए हे कि कइसनो करके कांग्रेस पार्टी डहार ले ओला मेयर पद के उम्मीदवार बनाया जाए, जेकर से, या फिर अप्रत्यक्ष चुनाव भी होवत हे, त ओही में, ओमा कांग्रेस पार्टी ओही ल मेयर बनाए। ये ओखर रणनीति हे। अउ एखर बर सबसे जरूरी का हे? कइसनो करके राहुल गांधी ल खुश करत रहो, काबर कि कांग्रेस पार्टी में ओही होथे जो राहुल गांधी कहिथे। राहुल गांधी अगर कोई रंक ला कहि दिही कि एला राजा बनाना हे कांग्रेस पार्टी डहार ले, तो हो जाथे। अउ जेन राजा ला रंक बनाना कही, तेनो हो जाथे। त राहुल गांधी सर्वे सर्वा हे, भले वो कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे हो, लेकिन आज भी यही बात सत्य हे कि कांग्रेस पार्टी में राहुल गांधी चलथे। त अब विकास उपाध्याय उही रणनीति में लगे हे, कइसनो करके राहुल गांधी ला मस्का पालिश करत रहो अउ ओला खुश करके एदे मेयर के पद ला हासिल कर लो। त ये आवय, लेकिन हकीकत आप खुद देखो, विकास उपाध्याय कहात भी तो ऐसे हंसी वाले बात कहात हे कि राहुल गांधी ल श्रेय मिलथे, राहुल गांधी ल श्रेय मिलत हे, वो भाजपा शासित राज्य अग्निवीर ला देवत हे। भैया, अग्निवीर का चीज हे, आप मन समझे नहीं पाए हो आज तक, हैं? अग्निवीर वो हे जो आजकल के जो युवा तेजी से जो ये होथे, अपराध के डहार मुड़त हे, नशा पत्ती के डहार मुड़त हे, तेन ला देशभक्ति के भावना डहार जो मोड़े के काम हे, वो अग्निवीर योजना करत हे। 17.5 साल से 21 या 23 साल तक के जो युवा हे, तेन मन ला अग्निवीर बनावत हे। ये वो उम्र हे, जे उम्र में जो युवा मन हे, तेन मन न अपराध डहार या फिर नशा पत्ती डहार एकदम मुड़ जाथे। अउ ओकर बाद ओकर जीवन बर्बाद हो जाथे। ओकर जीवन बर्बाद मतलब समाज कमजोर होथे, समाज कमजोर मतलब देश कमजोर होथे। त यही सब चीज ला देखत हुए मोदी सरकार ह अग्निवीर योजना लाए रहिसे, लेकिन अब जानथो तो विपक्ष के काम का हे, कइसनो करके मोदी सरकार के विरोध करना हे। कतको अच्छा योजना रहय, इमन न कुछु न कुछु करके मन तुतारी मारे ल धर लेथे, ये बेकार योजना हे, ये ऐसे वैसे, जाने कुछु नहीं मन। हव, काबर राहुल गांधी ला जानत हो आप, वो जेन कहि दिस कांग्रेस पार्टी उही ल कहे ल धर लेथे, भले ओकर बात में दम रहे चाहे मत रहे, या कांग्रेस पार्टी के नेता मन खुद जानत हे कि राहुल गांधी जेन कहात हे तेमा कोई दम नहीं, लेकिन तभो ले भाई राहुल गांधी कहात भाई, हव हव कहे ल, काय बुरा हे, अपन पद बचाना हे कांग्रेस पार्टी में या मलई खाना हे, तो राहुल गांधी के जो बात कहे तेने ला अकाट्य सत्य बताना हे। इही म लगे रहिथे। त इही कड़ी में ना एदे विकास उपाध्याय घलो लगे हे। ओकर एके मंशा हे ये बात ला बोले के, है ना, जे बिल्कुल निराधार हे अउ एकदम जग हंसाई के बात हे। ये बात कहे के ओकर एके मंशा हे, कइसनो करके रायपुर नगर निगम के मेयर बन जाओ। अब भाई विकास उपाध्याय अपन ये जो मस्का पालिश के रणनीति में कतका सफल हो पाथे, तो आने वाले दिन में देखे वाले बात होही। लेकिन जो बात कहात हे, तेन पूरी तरीके से ना एकदम असत्य बात हे। मोदी सरकार खुद समझदार हे, वो जानथे कब जनता ला या कब कौन सा विभाग ला या कब हमर सेना ला का का सुविधा देना हे, ओला कैसे मजबूत करना हे, है ना। एमा ना कोखरो बोले के जरूरत नहीं हे। अब राहुल गांधी के बात ला तो पार्टी खुद एक कान से सुनथे, तहां दूसरा से निकाल देथे मोदी सरकार ह। काबर वो जानत हे एकर बात में कोई दम नहीं रहे, कोई बेसिर पैर के बात करथे कहिके। अब लेकिन अब इमन जानत हो, कइसनो करके राहुल गांधी के हिम्मत ला बढ़ाते रहना हे, वो बढ़े, वो नाम ओखर चलत रही, त इमन के रोजी रोटी चलही, तेखर मारे। तो लगे हे, विकास उपाध्याय घलो उही में लगे हे। लेकिन विकास उपाध्याय ल बता देना चाहत हूँ, अइसने कहि के ना वो अपन जगह सही करवात हे, और वो तो भुलई जाए। अगर वो टिकट मिल भी जाही अइसने ये दे मस्का पालिश करके राहुल गांधी ला मेयर के, त वो ना, वो धारो धार बोहा जाही, वो जीतना नहीं होला, ये तो मैं जान लो। काबर कि मोदी सरकार घलो बढ़िया काम करत हे और विष्णुदेव साय सरकार घलो बढ़िया काम करत हे। उखर जो ये हे कांग्रेस पार्टी के सरकार हे, भूपेश सरकार, तेखर कर्मकांड ला सब जनता देख डरे हे छत्तीसगढ़ के। एखर अलावा रायपुर में जो नगर निगम के जो अभी मेयर हे, तेखरो कर्मकांड ला, ओकर काम ला सब देख डरे हे कि कतेक रायपुर के जनता ला समस्या में डाल डरे हे मन ह। त आना त है नहीं वैसे भी, त का मतलब फिर से ये विकास उपाध्याय एक ठेव हार अपन नाम में रख ली, कैसनो करे जुगाड़ करके टिकट ले भी ली मेयर पद के, लेकिन जीतना तो है नहीं। त वो का हे, हमेशा बर ओकर राजनीतिक करियर ने एक ढाल ले कहूँ ना तो खत्म ही हो जाही। संगठन में भले वो राहुल गांधी के वो है ना, ये देखना बड़ाई कर करके वो भले आगे बढ़ जाही, लेकिन जो राजनीतिक पद है, है ना, ये जो मेयर, विधायक, सांसद, एमा वो शायदे ना अब आ पाही। काबर कि भाई अब दोबारा फिर वो सीट, टिकट मिली विधायक के या सांसद के, तो बाकी मन का घास छिले बर थोड़ी बैठे हे कांग्रेस पार्टी के नेता मन ह। विरोध होइच हे, ओकर टिकट कटना ही कटना रही। तो आप समझ जाओ कि कैसनो करके एक बार आखिरी प्रयास करत हे विकास उपाध्याय, खाली हो गए हे, कैसनो करके बिना पद के वो छटपटावत हे, त कैसनो करके मेयर पद पा जाऊं कहिके ये सब एदे प्रपंच रचे हे, है ना। और ये प्रपंच के चक्कर में वो खुद अपन जग हंसाई करवात हे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।